पूज्य आदिमाया शक्ति अनंत कोटि ब्रह्मांड नायक परमपिता परमात्मा जगद्गुरु सेवालाल महाराज, जेतालालजी महाराज, समाजेरो धर्मगुरु आदरणीय महान संत डॉक्टर रामरावजी बापू, आजेर दुखेर माई सामिल व्हेवाळ सई सगासेण गणगोत सेसोळे भाई, उपस्थित मंडळी, कुंभारी तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामवासीय, से याडी बाप, भाई और भेनो। आजे राठोड परिवारे पर दुःख छ, एक राठोड परिवारेन दुःख न व्हेता पूरे वाडी वस्तीन दुःख छ आणि दुःख सहन करे शक्ती भगवान सेवा भाया वंदून द। अतराज बोलतो विय। आबेताणी गाय जो गजानन महाराज कुंभारी, आदरणीय मधुकरजी महाराज कुंभारी, अब म देवीचंद महाराज वागत तांडा, अमोलजी महाराज टेंबी आणि एक ज्ञानेश्वर महाराज ये बी आमेलेच कछ। अन हमारो कॉमेंट्री कलाकार ज्ञानेश्वरजी महाराज अरेवाळो मानोरा, ऊ बी सुद्धा उपस्थित छ। संत केरे छ, मज पामरासी काय थोरपण, पायीची वहान पायी बरी। ज्ञानेश्वर भिया, हा। आज राठोड परिवारे पर दुःख छ, भजन कारण काढे। कारण काई? भजनेर कारण काई? वा। जत दुखेर जागा छ, वत मनक्या नाराज रछ। हावनी, पण भजन का? ये अतरा भला आवडा मोटो भोंगा लगा मेले छ। हावनी। अन आजेर भजनेर कारण काई भा नेमका? कोण्या कारणाशी तुम्ही आले इथे? शाबास। सांगा धडकरी लवलाई। वा। कसेन आयचो? कसेन? काई कररेचो? काई करन जायवाळ। अन काई करन जायवाळ छो। हाव। येच वाते पर ध्यान रकाडा न भजनेन सुरुवात करा। हाव। अब एवढी तो केरेच बापू, जना तो अलादी अलादी के काई करणू लागेनी, मस्त भजनेती भजन करून। अब कच एक महाराज कियन दुसरो उत्तर चढाय। हाव। अब नजर वे तो काई वात रे जाव बिचारो। हावडी। पछ करताणीन केरो छू की साधू संत भगवानेर वर्णन करतू करतू रोजा शेथेन दीजी फुटगी, भगवानेर वर्णन हो कोनी। अधुरो रेगो। पछ हम नानक्यास मुंडेती काई वर्णन करेवाळा छा, परंतु बेसेवाळेर सेवा करेन आयचू, अतरा ध्यान रकाडो अन आवडा कार्यक्रमेन सुरुवात करू छू। माऊली सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गुरुदेव तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। या देवी सर्वभूतेषु संस्थिन रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वक्रतुंड महाकाय। सर्वकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। सद्गुरुनाथ महाराज की जय। बलाव धजावाळी माओ। तोन दोहा कमारु वीणावाळी माओ। याडी वीणा वाजती भजने में आजो रे। ए सेवालाल। ए जलमेवाळी माओ आले। तोन हाक मारू गुरुरी मारी माओ। राम राया ये बोल। हाव। आतेरो जे आधारस्तंभ थांब्या, वो हमारो नंदू महाराज आणि आतेर जे कार्यकर्ता तांडेर नायक कारभारी। गाम असो चावच रे। हाव। की जत 1200 गामेर, 1200 घरेर वस्तीर माई ज्ञानेश्वर भिया एक नायक एक कारभारी रच। वा वा, कवडा भाग्यवान गाम छ। वो गामेन गोकुळ केन काई हरकत छेनी। सोनेती पिळो। कारण का? हा। जना हमार महाराज बोलो, तीन ताल मर्या मार हाते मर, पण मर्या मार ये हात आंग र देवी। हाव। मर्या मारे आंग। आंग वेत्ती। जगदंबार आंग। हाव। जगदंबा कना वी? जगदंबा कना वी? काय मालम छ महाराज, हमेन काई कवण लागत, रोज पडगो बस हो। थांब रे, रोजगीच पडत ढेर। हा। का केरो छु हनो ज्ञानेश्वर भिया? हाव। कारण हमारो बापू तारे ताणी आयच स्वर्गीय बालू गोबरा राठोड साहेब, एरे आत्मान चिर शांती मळ, ओरे सारू भजन छ, जेन दी बेटा, चार बेटीर माईती बाप छोडन चलो गो। हाव। बापाविन मनुष्य हा स्वामी तिन्ही जगाचा भिकारी। भिकारी, भिकारी। कारण, हा, आज दी बेटा बापेर नामेर यज्ञ तयार किदे छ। शाबास। नामदान कररे, नामदान। हा, अन वोर सारू भजने आय छ। अन वोर सारू सोबत अन्नदान करेवाळा सवार, वोर सारू भजने आय छ। हा। ज्ञानेश्वर भिया। वा। कारण वो भगवानेन प्रार्थना करू छु एक डाव। हा बा। आयो छु तारे दरबार भाया म, आयो तारे दरबार। आयो छु तारे दरबार भाया म, आयो तारे दरबार। आयो तारे दरबार भाया म, आयो तारे दरबार। आयो छु तारे दरबार भाया बापू। आयो तारे दरबार। फक्त एकच आवडी ताकद र। हा। फक्त सेवालाल महाराजेम ताकद र की नसा बेन जायर। शाबास। ऊच संत। अन ऊच संत एक जगेर माई हो। हा, कोईच कोनी गे स्वर्गे ताणी नस साफ करेन। कोईच कोनी गे। अन वोनच के। वोनच के। आयो तारे दरबार भाया तार। आयो तारे दरबार। आयो तारे दरबार। भाया म, आयो तारे दरबार। ओ हो हो हो। ए ढोलिया। ए उदबत्ती कपूर बेल चढावू। तारे देवळे मा भाया धोकेन आवू। मा भाया धोकेन आवू। तारे देवळे मा भाया धोकेन आवू। पछ फुटेला रेस भाया मार बापू, आयो तारे दरबार। तारे दरबार। हाव हो, आयो तारे दरबार बापू मारो। आये तारे दरबार। हमार महाराज सुंदर असो को, हबाल मंदिर बांधेर काही गरज छेई। छेनी, छेनी। म वोर विरुद्धेम छेई ढेर। आहा। पण विचू काटाम हात मत नाक महाराज, थामा गाडी लाईन लागी बाता। वाह। उचापती धंदा कमी करो बडा। वतराच कोनी, उचापतीम जायरच छेई भिया। हा। ओरपेक्षा हमेन आयनी करन केन मन रातोणाई वाट लगा दिन तो म जायेन तयार छु। चलो जाईन, पण वो माई जातो कोनी। जायरच छेनी। करताणी ज्ञानेश्वर भिया, हा। पान भाटार वजायो नंगारा। वा। उड माटीरो हारी बणायो सीरा। बणायो सीरा, धुळ्या माटीरो हारी बणायो सीरा। ए भाया नाव लगा देस परली पार भाया, आवो तारे। दरबार। हा, हा, हा। आयो तारे दरबार भाया म, आयो तारे दरबार। सका नानो गनो गाव भजन। वा, वा। केरो देवीचंद सेन हात जोडन। चंद सेन हात जोडन। हा, हा। चंद सेन हात जोडन। बापू दे जमान तारो आधार भाया। आयो तारे दरबार। आयो तारे दरबार। हाव, कारण आज दुःख जेन कच, जैसे सुख दुःख आपल्या देही, तैसा सर्व भूती पायी, तरी तू ठाईच्या ठायी नेऊशीन पारता. हाव। ज्ञानेश्वर भिया, जेर बाप चलो जावच वन दुःख मालमच की बापेर किंमत काई र? काईच बाप बाप केरो तो बाप केन कळच। हा। आणि जेन छेनी वनच कळच महाराज। करताणीन। हाव। जेन बाप करन केरे छ चार बेटी, दी बेटा। हाव नी। जे घरेरो आडियार रच, ओर नाम बाप। हाव। अन ओर भरोसे पर तमार टीन, पत्थर, लकडा, भाटा, ओरे भरोसे पर रच। हाव नी। जो एक आडिया जर तुटगो, तो वो घर पडे सोई रेनी। रेनी, रेनी, रेनी। जो हमार एक बाप जाय पर हमेन बेटी बेटान आधार छेनी। तुटगो आधार। अन वो आधार हमारो अब पुनश्च हमनेन मळेवाळो छेई करतानी। हा। सेती मोटो दुःख जर विय तो ज्ञानेश्वर भिया। बेटीन छ। बेटीन छ, करण हमार बेटी केरी छ। हा। डुंगर बळ वीरा। हा। सारी जग देख रे। मन मारो वीरा। वन गुण देख रे। करतानी ज्ञानेश्वर भिया, चार बेटी दी बेटा, राठोड परिवारेर सही सगा सेण से गणगोत, आपसे मित्र वाळा जमगे छ। अन हमारे बालूसिंग बापून, वालू बापून बाजेर हेट बतारेर तयारी चालू छ ज्ञानेश्वर भिया, न ओ टाइमे पर भगवानेन केरो छ। हाव। संत कबीरदास महाराज केरो छ। को, को। अन वदन ऊ को। हा, प्रत्येक मनक्यान। प्रत्येक मनक्यान, 14 करोड मेर फौज के नाताणीन बेटी छ। लेन आवच, लेन आवच। जना बापून बाजेर हेट वतार दिने। अन वो टाइमे पर। हा, वो टाइमे पर सही सगासण गणगोत आजूबाजू बेटे छ। बेटे छ। बेटा बेटो छ, बोडी बेटी छ। हा। छोरी बेटी छ, हलक छोरी बेटी छ। शाबास। पोती पोत आजूबाजू तू बेटे छ न बापू केरो छ। भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो देवेरो काका। आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। भिया स्वर्गेती आयो रे संदेश। आरामेती, आरामेती, आरामेती। 1 मिनिट दे द मारे, बेटा ती बोलू छू। छोरा। 1 मिनिट दे द मारे, बेटा ती बोलू छू। भाई भाई आछेरी जो समझान के दू छू, मारो बाप बलाणो आयो। भिया। आयो रे संदेश। बलाणो आयो। रामेरो। हाव, करण प्यारे भाईयो, आज राठोड परिवारे घर छ, सवार चव्हाणे घर छ, ज्ञानेश्वर भिया। हा, चुकेवाळ छेनी घर। वोर परमेदन। आडे घर। वोर परमेदन। जाधवे घर। वोर परमेदन। हा, राठोडे घर। पवारे घर। पवारे। हनु चक्र चालू रेवाळो छ, एकमेकाला सहाय्य करू। हा, अवघे धरू सुपंथ। ई मारो तीसरो कार्यक्रम छ, म मानव कुंभारी तांडेन। पण आत एक वेळेस मार थोडा कार्यक्रम फेल वेगो तो, तरी बिचारे एकी कोनी बोले, मुंडिया गाताणी म वोर सारू तमार गामेन आऊच। मधुकर महाराज हमारो आदरणीय आज पूरे स्टेटेर माई फररो छ। आयर कोनी तू आता रेन डिग्री आव, म केना को तू सरपंच साहेब एखादी घरकुल काढ दो, हमारा पाप तरी चल जावच बरं का। थाम रे भिया, उ तो मार याडी बापेर पुण्याई छ रे खरो मापर। हाव, पुण्याई छ याडी। हा। कारण याडीन धोक दे शिवाय भजनेन आयनी। भीमराव श्रावण राठोड साहेब, ओरे सामुती 50 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण हमार मधुकरजी महाराज उंदाड मन को फोन लगाताणीन। हा। अब मधुकर महाराज काई करन कतो मोटो महाराज छ, आउट स्टेटेर माई कार्यक्रम चालच। हा। भगवान असे कवी मार समाजेर माई पैदा कर मेलो छ, दे मेलो छ। सात आठ एक कवी असे जन्मे तो भगवान। असे जन्मे तो भगवान। हा। की जेने करताणी मार बंजारा समाज आजी आंग बढतो जाव। हाव। ओतराच कोनी, काई को बाप? हा। 1 मिनिट दे द मारे, बेटा ती बोलू छू। वा। तम भाई भाई माई आछे रीजो, समझान के दू छू मारो बाप। बलाणो आयो भिया। आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। 2 मिनिट दे द मारे, बोडी ती बोलू छू। ये हमार बाप केवाळो जेन। हा, हा। अरे हमनेन पैदा करन दुनिया बतायो, अन बापेर अंत काळेर वेळे पर जीवडा जायेर घडी छ न ओ टाइमे बेटा सारू बोडी सारू जीव दुखरो छ। 3 मिनिट, मिनिट। 2 minute दे द मारे, बोडी ती बोलू छू। तम जटाणी दरवाणी आछी रीजो, समझान के दू छू, मारो बाप बलाणो आयो। अरे जसो मार समाजेरे माई जटाणी दरवाणी कच। हाव। जटाणी दरवाणी ज्ञानेश्वर भिया एकमतेती रीजो बेटा, म तो जारो छू, हानू केवाळो तमारो फूफा, तमारो ससरो, तमारो बाप। आज ये मंडपेम छेनी। आज ये घरे माईती निकळन चलोगो ज्ञानेश्वर भिया। हा, काई भरोसो छेनी रे भिया। कारण तीसरो मिनिट छ। हा। 3 मिनिट दे द मारे बेटीती बोलू छू। हा, हा। 3 मिनिट दे द मारे बेटीती बोलू छू। भले, भले, भले। ए भाईयो, अरे रसाळी दवाळी रे जाया, तमार भाईन के दू छू, मारो बाप लाडो आयो। स्वर्गेती आयो रे सांजे, लाडो आयो रामेरो। हा, हो, हो, हो। करताणीन कालेर रक्षाबंधनेर कारण चालू विषय पर हमारो आदरणीय डॉक्टर साहेब कपिल चव्हाण ये हमारे भिया सामुती चालू विषय पर 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। का हानू केरो छू भिया, 3 मिनिट दे द मारे बेटीती बोलू छू। अरे पठेवा। ए भिया। हा। ए बाई। वा। रसाळी दवाळी रे जाया, तारे भाईन के दू छू, मारो बा बाप लाडो आयो रामेरो। देखजो रे भा, तमारी भेन छ, ओती टाळो मत खावजो। भेन दकणी छ, भेन एक भाटण छ, भेन एक गरीबणी छ। कारण एक वंदनीय कवी को, हा। महाराज ज्ञानेश्वर भिया को। हा, काई को? हा। अन वो को जना ओ टाइमे पर, नको गर्व करू दादा श्रीमंती पायी। दुबळी बहीण काही मागणार नाही. नको गर्व करू दादा श्रीमंती पायी. मी दुबळी बहीण काही मागणार नाही. 4 मिनिट दे द मारे वस्तीती बोलू छू। 4 मिनिट दे द मारे वस्तीती बोलू छू। भूली चुकी वेगी वी असेन माफी मांगालू छू, मारो बाप लाडो आयो। वा वा। स्वर्गेती आयो रे सांजे। लाडो आयो। हाव, कारण ज्ञानेश्वर भिया जे वस्तीरे माई रोच, ओन 4 मिनिट मांगो हमार बापू। हमार शाहू बाबूसिंग राठोड साहेब, महाराष्ट्र पोलीस, पुणे, ये हमारे पोलीस साहेबे सामती सुद्धा बापुरी आत्मान शांती मळणू कीन 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण भजन केरो छ भिया, ज्ञानेश्वर भिया, शेवटे टुकचो कबीर महाराजेर भजन छ। को। अन 2 मिनिट तार वेळ रेगी छ। हा। करताणीन भजन केरो छ, कहत कबीर सुनो भाई साधू, दुनिया भई दीवानी। हा। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। कहत कबीर सुनो भाई साधू, दुनिया भई दीवानी। अरे बाप अपना चला गया है, आंखों में है पानी, मारो बाप। आयो रामेरो काका, स्वर्गेती आयो रे सांजे। लाडो आयो रामेरो। हा हो, कारण कहत कबीरा सुनो भाई साधू, दुनिया भई दीवानी, बाप अपना चला गया तो आंखों में है पानी, मारो बाप। बाप लाडो आयो रामेरो। करताणीन प्रत्येक जीवात्मान जाणू लागत छ। पण जायवाळ कत, हा। रियो कत। शाबास। पेले दन बापू कत गो? कत गो? दुसरे दन कत थांबो? कत जेवण किदो? तिसरे दन हांगोळी कत किदो? कत मुंडो धोय? चौथे दन बाटी कत खादो? कत खादो? वाडण करेन कोण र? हा, पाचवे दन बापू कत आयो? वचाणो कोण नाको, वन सवारो कोण? सहावे दन कत गो बापू? सहावे दन कत सुतो? हा, सातवे दन बापूर, हा। उपास र नाश्ता काई किदो? काई किदो? पोया खादो, मुरमुरिया खादो? हा। हा, मोठो काळो छ आज, काई नानक्या सोच काई? कोनी रे भिया। कारण संत केरे छ, हा। आपुल्या हिता, हमार जो मधुकर महाराज को, आपुल्या हिता असे जो जागता। धन्य माता पिता तयाचिया। नरसिंग गोदन चव्हाण भटसावंगी, कमलसिंग भावराव राठोड आणि दत्तराव झिंगा राठोड एंदुरे सामुती 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। अन ओंदूर साथोसाथ रुपेश रेनसिंग पवार, पंचायत समिती सदस्य मानोरा, अंजली रमेश पवार मानोरा, एंदुरे सामुती सुद्धा 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करताणीनो भगवानेन प्रार्थना करूचू। हा। अन भगवानेन विनंती करूचू ज्ञानेश्वर भिया। शाबास। की एक वणा हमारो बापू आयच। पण पुनश्च जन्मेन मेल रे बा। येन पुनश्च जन्मेन मेलेस। वा। करताणीनो भगवानेन विनंती करूचू। हा। आणि आंग मारो कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करूचू। 20 मिनिटेर वेळ छ, एरे माई काही कमी जास्ती वेगो ये तमार बेटा करन माफी करी, आवडी अपेक्षा करूचू। केगोची गोरून दु बचन। बोलगोची बाप। वा रे वा। अरे देऊळ घाट पर थडो बांधो छ। गरासिया सिंगे पर हुबो सीताफळेरो। वाह मेरे भाई वाह। आई महाराजेरी पूजा वेरी सवार दन छ मंगळ। एवा जसो केसु लांबो रे वसे। हा, हा, हा। हाग पडरी रे मारे बाबा लाले। हीरा गमागो, अरे कचरे मारो हीरा गमागो कचरे। हीरा गमागो कचरे मारो हीरा गमागो। छेनी आकाशे मरे, छेनी पाताळे मभू, छेनी तिनी ताले। हीरा गमागो कचरे मारो हीरा गमागो। छेनी पोती मा, अरे छेनी पुराणे मरे, छेनी चारी वेदे। हीरा गमागो कचरे मारो हीरा गमागो। छेनी मंदिरे मा, ऊ छेनी मंदिरे मा, छेनी व्रत उपासे। हीरा गमागो कचरे मारो हीरा गमागो। केरो कबीरा, अरे सुन भाई साधुओ, हीरा न ढूंढलो माने। बोल भाई, हीरा गमागो कचरे मारो हीरा गमागो। हा, हा, ओ, हो, हो, हो। करन हमार मधुकर जी महाराज को पपैया लाल। दामणे म सुओ गमागो, करताणीन एक हीरा गमागो, अन वो हीरा न तमेन हमेन ढूंढेर छ, अन वो हीरा आज एक हीरा तो पृथ्वीर मोल छ कच, आसो हीरा छ वो, तो ओरे सारू मारो कार्यक्रम आत वेगो, म आसो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय बंजारा और जय नाईक साहेब।